आजच्या गणेश जयंतीच्या शुभेच्छा. गणेश जयंती बडा मोठा वाय भरेचा आणि त्याच्या सगळ्या आणि मोठ्या प्रमाणात सिद्धिविनायक वर्ष पद्धतीप्रमाणे सकाळी अभिषेक झालो, तसेच 10 वरांचेर सत्यनारायण पूजा, त्यानंतर दनपारां 1 सुमार आरती आसा आणि महाप्रसाद आसतलो. तेजे मागीर 4 सुमार श्री सिद्धिविनायक भजनी मंडळ ही आमची लोकल महिला ग्रूप आहा, ते आपले भजनाचो कार्यक्रम करतले. तशीच 5:30 स्वर सिद्धिविनायक हे भक्तिगीत आसतले. तशेंच राती 8 आरती जावन 8:30 आमी एक कोंकणी बरें नाटक दवरला, तेजें नांव आसा मावशी आमकां खावशी. सगळ्या गणेश भक्तांक गणेश जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सिद्धिविनायक मंदिर नायकनगर दिवचल हांगा आसा आणि तुम्ही पळयता आसतले की वार्षिक पद्धती प्रमाणे हांगा हो गणेश जयंतीचो उत्सव व्हड दबाज्यान आमी सादर करता. अलॉड गर्दी आसता. यंदाचे खास आकर्षण म्हणजे आमच्या संस्थानाक तशें पळोवंक गेल्यार 35 वर्सां जाल्ली आसा. 1991 आमचें स्थापन जाल्लें गणेश मंदिर आज 35 वर्सां कंप्लीट जाता. त्या निमित्तान आज आमी कालच आमी गणेश मुर्ती आसा ती त्याचें आवरण आसा ते चांदीचें केल्लें आसा आणि ते खास करून ह्या यंदाचें आकर्षण आसा. आणि सगळ्या गणेश भक्तांना हांव विनंती करता की त्या निमित्तान आज दर्शन घेवचें. सर्वप्रथम सगळ्यांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजची गणेश जयंती म्हणजेच महोत्कटाचा जन्म. गणेशाने गणरायाने 64 अवतार घेतलेले, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला अवतार म्हणजे हा महोत्कट विनायकाचा. देवांतक आणि नरांतक या 2 राक्षसांच्या म्हणण्यापेक्षा सुद्धा अशा प्रकारच्या 2 वृत्तींचा विनाश करण्यासाठी आणि परित्राणाय साधूनां विनाशाय चतुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं जे श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे, तसंच गणपतीनेही या सगळ्या गोष्टींचं रक्षण करण्यासाठी सगळ्या लोकांना त्यांचं रक्षण, त्यांचं मंगल व्हावं यासाठी म्हणून हा अवतार घेतला. आज 22 जानेवारी एक बरो दीस. 22 जानेवारी तुमकां खबर आसतलें 2 वर्सां पयलीं 22 जानेवारी अयोध्येक राम मंदिराचें प्राण प्रतिश्ठा जाल्ली आणि आज 22 जानेवारीक आमच्या श्री सिद्धिविनायक गोगाळ हावजिंग बोर्ड हांगासर गणेश जयंती मोठ्या उत्साहान साजरी केली वता. गणेश जयंती निमित्त साधारणतः 4 दीस हांगासर कार्यक्रम आशिल्ले. 19 तारखेक
सत्यनारायणाची पुजा जाली, ताज्या नंतर 2 किर्तनां आशिल्लीं. आमी मुद्दम किर्तनां गोंया भायल्यान किर्तनकार हाडिल्ले, पुण्याच्यान हाडिल्ले आनी उत्तम अशी किर्तनां हांगासर जालीं. आज सकाळच्यान धार्मीक विधी चालू आसा